हो। ले लो तुळसी रो नाम, राम बोरे मा, ले लो तुळसी रो नाम, राम बोरे मा। ले लो तुळसी रो नाम, राम बोरे मा, ले लो तुळसी रो नाम, राम बोरे मा। ले लो राम बोरे मा, ए परभाती बोरे मा, ले लो। मुंडा मारी शब्द छोड़नी। राम बोरे मा, ए परभाती बोरे मा। ले लो राम बोरे मा, ए परभाती बोरे मा, ले लो। हे राम बोरे मा, ए परभाती बोरे मा। रामजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। रामजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। रामजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। सीता जलवचन वाय राम बोरे मा सीता। वा वा। जीवलो लगावाय राम बोरे मा। सीता जलवचन वाय राम बोरे मा सीता। जीवलो लगावाय राम बोरे मा। कानोडा रे आंगणे मा तुळसी रो गमला। कानोडा रे आंगणे मा तुळसी रो गमला। कानोडा रे आंगणे मा तुळसी रो गमला। राधा जलवचन वाय राम बोरे मा राधा। वा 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 वा। जीवलो लगावाय राम बोरे मा। राधा जलवचन वाय राम बोरे मा राधा। जीवलो लगावाय राम बोरे मा। शंकरजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। शंकरजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। शंकरजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। गौरा जीवलो लगावाय राम बोरे मा गौरा। जलवचन वाय राम बोरे मा। गौरा जीवलो लगावाय राम बोरे मा गौरा। जलवचन वाय राम बोरे मा। तो आपणे आंगणे मा तुळसी रो गमला, परभाती परभाती उठी चाय, तुळसी वृंदावनेर पूजन करी चाय। बिल्व प्रबाल तुलसी दलमालती भ्यो त्वां पूजयामि जगदीश्वराय नमो। परभाती उठी चाय, सडा सारवण करना की चाय, रांगोळी काढना की चाय, आंगोळी स्नान करताणीन ओ तुळसी वृंदावनेर एक दीपक लगाई चाय और पूजन करी चाय। ई तमारो काम छ, पोर बादे नित्य नेम कामे लाग जाई चाय। अरे भगवान परमात्मार आंगणेर माई तुळसी रो गमला, सीता रोज परभाती उठताणीन पूजन करती ती। तो राधा रोज परभाती उठ कृष्ण भगवानेर आंगणेर माई तुळसी रो गमला आणि रोज उठन ओर पूजन कर। हो, शंकरजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। हो, गौरा दिवलो लगाव, गौरा जलवा चढाव। ईज कोणी क विष्णुजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। विष्णुजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। विष्णुजी रे आंगणे मा तुळसी रो गमला। लक्ष्मी दिवलो लगावाय राम बोरे मा लक्ष्मी। जलवा चढावाय राम बोरे मा। लक्ष्मी दिवलो लगावाय राम बोरे मा लक्ष्मी। जलवा चढावाय राम बोरे मा। विष्णुजी रे आंगणे मा तुळसी रो गमला, लक्ष्मी दिवलो लगाव, लक्ष्मी जलवा चढाव। अरे देवलोक ओ तुळसी रो पूजन किदे छ, प्रत्येकेर घरे मुंडांग तुळसी वृंदावन चाय। अन रोज ओर पूजन वी चाय। तुळसीर छेंडीर माई परमात्मा शयन करच, ओर रेरो ठिकाण छ। हो, पण ऊ रेनी, आपणो काय रच? आपणे आंगणे मा मासळी रो गमला। आपणे आंगणे मा मासळी रो गमला। आपणे आंगणे मा मासळी रो गमला। तम लढाई मारो छो ए राम बोरे मा तम। गाळी भरी दो छो ए राम बोरे मा। तम लढाई मारो बाहेर बापडी कोनी देती वे गाळी। तम घणी आछी छो। आपणे आंगणे माछळीरो घमला। अन माछळी घसत कत हांगोळी करेर भाटा प। अरे म कूं छूं मनख्या जर खालदो तो 8 दन वास जायनी। पण खायचो जरा छेटी ती घसणू नी। जे भाटा प हांगोळी करेर जावो, भाटा प धोती, पॅन्ट, शर्ट, अन कसे कासे वास मारते भी हो। कोनी खाये ताणी सुद्धा आपणेन आई छेनी। हो। आपणे आंगणेम माछळीरो घमला। अन राम पोरेर माई। हो, बाई सीता सरीक चाहे, ओर मालक रामे सरीक चाहे। राम पोरेर माई माटी अत्री ऋषी सरीको चाहे, अन ओर धर्मपत्नी अनुसया सरीक चाहे। राम पोरेम माटी दशरथ राजा सरीको चाहे, अन ओर धर्मपत्नी कौशल्या सरीक चाहे। अन राम पोरेर माई, हो, लढाईन सुकाळ कोनी काई? हो। अरे राम पोरेर माई परबाती परबाती 4 वाजता अवदसा आणि लक्ष्मी गामेर माई फरच, तांडेर माई, आळी आळीन फरच। 4 वाजता जेर 4:30 पण वेजात वे दन निकळे रांग। हो, निकला सूरज हुआ सबेरा, कुहू कुहू कोयल बोली, ओ मीरा भोली राधा भोली, श्याम के पूजनिया चली। परभाती परभातीर पोरो उठ जाई चाय जल्दी आणि सारी काम धंदो करतानी आपण नित्य नेम कामेन लाग जाई चाय। हो। तो अशा प्रकारे तमारो जीवन छ। परभाती परभाती फरस। पण जत काई दरवाजा उघडो छ, वोतू लक्ष्मी भरा जाच। जत परभाती दन निकळ रांग दरवाजा निकळगो, वोतू लक्ष्मी जान बेस जावच। अन जेरो दोपेर दन ढोपरेन तावडो लागे लगू दरवाजा उघडेनी, वोत पछ अवदसा भरा जावच। हो, करतानी राम पोरे माई, हो, 4 ते 5 वाजेर माई, हो, देखो, 4 ते 5ेर माई योगी लोकूर हांगोळी वच। 5 ते 6 वाजेर माई देव लोकूर हांगोळी वच। 6 ते 7 वाजे ताणी मनख्यार हांगोळी वच। अन वोते पर 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता, 4 वाजता उ राक्षसेर हांगोळी छ। अन सिटी माईर बाई 4 वाजता, 5 वाजताच करच। तमार एवढी कोनी करती है? खालेरो, पिलेरो, सब सारी वेजाव जना, दन डुबतो डुबतो हांगोळी करच। कशीनच करीची? 7-8 दन रेरो नी हानूच। हा, पछ परभाती राम पोरेम हांगोळी शुचिर्भूत वेजायरो। हा, सारी काम धंदो उरकन, बाटी पाणी खाले पिलेन, दन डुबतो डुबतो हांगोळी करच। तमार समोर कोनी करती वे समजानू? हो। हा, जे करती वे जो ध्यानेम रखाड लीजो, आप कर हांगोळी करे जको। कोनी काई? हो, करा ना? अन परभाती परभाती जेरो दरवाजा खुलो रच आणि देव पूजन चालच, वोत काई वच? आपणे आंगणेम गणपती रे आंगणेम तुळसीरो गमला। गणपती रे आंगणेम तुळसीरो गमला। गणपती रे आंगणेम तुळसीरो गमला। रिधी जलवा चढावाय राम पोरेम, रिधी जलवा चढावाय राम पोरेम। रिधी जलवा चढावाय राम पोरेम, रिधी जलवा चढावाय राम पोरेम। पण 4 वाजता जेरा सारी परभातीर प्रक्रिया तयार वेजावच निर्माण। वोत रिधी सिधी पाणी भरेन लग जावच। अन पछ बाकीरो कच शेजारी कच नी रे, म मरगो कच धंदो कर कर, पण मान उकले पाना जायनी। आणि ये माटीर काई ताले ताल चढ रेच बिल्डिंग। हो, विचार करो। करतानी मेरे सज्जनो, ई मनख्यारो पछ अशे प्रकारेती तम तमार घरेर मांडण जर करती हो, अशे घरेती तमार घरेर व्यवस्था रखाडती हो, तो तमार घर छेनी पछु, तमारो मंदिर छ मंदिर। तमने तीर्थेन जायेर गरज छेनी, कती धामेन जायेर गरज छेनी। बस अशे पद्धतीती तमार घरेन मंदिरे प्रमाण रखाडो, मंदिर छ मंदिर। नहीं तो तम कियो महाराज, ढेर हम मंदिरे प्रमाण रखाडा, पण हमार म्हसोबा 5 वाजता आयो काई पिताणी, तो घरेन मसाण खाईच करन मेलदच, हम मंदिर रखाडा तरी कु रखाडा? कोनी काई? हो। पण घरेन मंदिर रखाडेर एक प्रक्रिया केजो तमने ना। सोपी आयडिया छ। ध्यानेम रखाडो। घरेन मंदिर बनाओ ए बाई मा। तीर्थेन कोनी जाऊ ए। घरेन मंदिर बनाऊ ए बाई। तीर्थेन कोनी जाऊ ए। घरेन मंदिर बनाऊ ए बाई मा। तीर्थेन कोनी जाऊ ए। घरेन मंदिर बनाऊ ए बाई मा। शरीर छ, पण कशे प्रकारती ती? हो, तमार ससरेन तम भीमा नायक प्रमाण वगाव। जो ये चार भाई एनुरी चार पत्नी, ओ बापूजीन भीमा नायके प्रमाण वगाई करन एवढा थाट माट छ। नी तो 1300 वेनी रे केरी केरी, ओर माई विचड़ो पड जाच। ओ कच डोकरा ओनच ज्यादा देनाको, म काई देवाळो कोनी पिसा। 1300 तमच करो, मन लागेनी। हो, म एवढी कर्नाटकेर माई गोतो, आंध्रार माई, म सारी चारी कोपराम हिंडू छु। गामेर नाम बी असो र, खुट्टा बदरा। असो खुट्टा मारो हमार माई, पूछोज मत, पाणी पडरो। 10 किलोमीटर गाडी हुबकणू लागो। अन वोते ती डुंगरे माईन साहेब, पगेती म केलाग चंडाळ किमेती तारीख ले लियू। हो। पगेती डुंगरे माईन जाणू लागो। से भाटाडी। भाटाडी माईन। ऊ वो तो भूको मररो दी दनेर, वोन कोई बाटी घालेनी। से आंधळा लोक आदिवासी। हो। पण भलेन म घरती लेगो जकोन दिया तो ओतरी ऊ शिळी पाळी खाताणी बठोर विचार दुस। अन पाणी कतो हानू घरेर बार निकळे देनी। हो। अन चार भाई, एक भाई कत्ताई ओर माई हानू होता। आतणे हुबरो सुद्धा कोनी। हो। पण विचार करो, येन बी भाग्य लागच। कुळी कन्यापुत्र, हमारे महाराज के लागे, कुळी कन्यापुत्र होती सात्विक तयाचा हरिख। ओ, वो जरी स्वर्गेर माई छ, पण म्हणून आनंदी आनंद छ ओनोर जीवन। हा। नी तो काई करो छो? कारण मेरे सज्जनो, तम तमारे ससरेन भीमा नायके प्रमाण वगाव, तमार सासून धर्मणी याडी प्रमाण वगाव, तमार घर मंदिर छ मंदिर। हो, ईज कोनी। मारे ससरेन जेता लाल बनाऊ रे। मारे ससरेन जेता लाल बनाऊ रे। मारे ससरेन जेता लाल बनाऊ रे। सासूजीन सामका बनाऊ रे। बाई मा फिरतेन कोनी जाऊ या। घरेन मंदिर बनाऊ रे। बाई मा फिरतेन कोनी जाऊ या। ए, मारे ससरेन परशुराम बनाऊ रे। मारे ससरेन परशुराम बनाऊ रे। मारे ससरेन परशुराम बनाऊ रे। सासून पुतळा याडी बनाऊ रे भाई। फिरतेन कोनी जाऊ या। घरेन मंदिर बनाऊ रे भाई मा। फिरतेन कोनी जाऊ या। हो, हो, हो। तमार ससरेन जेतालाले प्रमाण वगाव, तमार सासून सामकी याडी प्रमाण वगाव। घर मंदिर छेनी काई? कती जायेर गरज छ काई? हो, पण कती कती सासून अन ससरेन दोपेर लगू बाटी मळेनी, हांगोळी मळेनी, वेल्हान जोड रेनी। हो, वशी अवस्था छ काई काई लोकूर। हो, पच मारे ससरेन परशुराम बनाऊ, सासून पुतळा याडी बनाऊ। रामराव बापू जन्मेन कोनी आवा? तमार संस्कार आछे रखाडो, नकानी असे संत जन्मेन आवा। पण कमीत कमी सात्विक बालबच्चा, तमार संगोपन करेवाळ, तमने मरे ताणी, बुढापणे ताणी पोषेवाळ, ये चार भाई सरीक बालबच्चा जन्मेन आये सात्विक। हो, आछे संस्कार रखाडियो तो। नी तो काई खरो छे जीवनेर माई। कतरी संपत्ती कमाव, पण संतती जर बरोबर न विये, हो, काई खरो छ? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, तारा अवलाद कत जारी? मेळ छ काई? हं? एवढी रामकृष्ण हरी, एवढी अवलाद? किम भमळारी जोर मेळ छे सा। कारण केर चीज कोनी, घरेर माई कसो वागेरो? मारे ससरेन राजा राम बनाऊ रे। मारे ससरेन राजा राम बनाऊ रे। मारे ससरेन राजा राम बनाऊ रे। जठाणीन सीता बनाऊ रे बाई। मा फिरतेन कोनी जाऊ या। घरेन मंदिर बनाऊ रे बाई मा फिरतेन कोनी जाऊ या। ए मारे देवरेन लक्ष्मण बनाऊ। मारे देवरेन लक्ष्मण बनाऊ ए। मारे देवरेन लक्ष्मण बनाऊ ए। घरवाळीन उर्मिला बनाऊ ए बाई। मा फिरतेन कोनी जाऊ या। घरेन मंदिर बनाऊ ए बाई मा फिरतेन कोनी जाऊ या। हो, हो, हो। जेठेन रामे प्रमाण वगाव, जठाणीन सीता प्रमाण समजो, नी तो जठाणी दरवाणी लटा पकड पकड मत कुटजो एकमेकीन। तमार सामू कोनी विये वशी। जठाणी दरवाणी आछी विये, जसो चारी भाई एकोपाती छ, चारी भाई, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न प्रमाण चारी भाईरो विचार छ। हो, विचार करेक वात छ मेरे सज्जनो। आतरी अशी संतान जन्मेन आय करता ओनही भाग्य लागच। हो, पछ मारे देवरेन लक्ष्मण बणावू अन दरवाणीन उर्मिला बणावू। असे प्रकारेती तमार घरे माईरो वातावरण जर तम निर्माण कीदी, तमार घर मंदिर छ मंदिर। तीर्थेन जायेर कोई गरज छेनी। नव्हे, नव्हे। मारे नणदोईन कन्हैया बणावू रे। मारे नणदोईन कन्हैया बणावू रे। मारे नणदोईन कन्हैया बणावू रे। नणदेन राधा बणावू रे बाई। तीर्थेन कोनी जावू रे। घरेन मंदिर बणावू रे बाई। तीर्थेन कोनी जावू रे। हो, हो, हो। नणदोईन कन्हैया प्रमाण समजो, नणदेन राधा करन समजो। राखी पौर्णिमा आवगी तो मालकेन केणु जो आपणी बाईन लेन आजो। हो, नी तो नून केणु, ओर सात आठ एक सुराडुरा छ। केनी कपडा छ, केनी छेनी, कत एवढी लायची, तू जो वोता। अन 50 एक रुपया दे दन, राखी बांधन ओरती लिया। पण वोन मत ला, तम कोनी केती हो हानू समजा? हो। तम केती हो। ला आपणी बाईन लिया बना। पंचमी आवगी छ, दवाळी आवगी छ, साडी चोळी बांगडी कर दिया, अन आपणी बाईन वाट लगा दिया। वो काई रच, वो काई तमारे एखादी एकर खेत मांगच काई? हं? हो, पछ नणदोईन कन्हैया प्रमाण समजो, अन नणदेन राधा प्रमाण समजो, अन ईज कोनी, मारे पतीन महादेव बणावू रे। मारे पतीन महादेव बणावू रे। मारे पतीन महादेव बणावू रे। पार्वती बण जावू रे। बाई मा तीर्थेन कोनी जावू रे। घरेन मंदिर बणावू रे बाई मा तीर्थेन कोनी जावू रे। हो, हो, हो। तमार पतीन तम महादेव समजो, महादेव प्रमाण, अन तम खुद पार्वती प्रमाण रो। हो। नी तो नून विचार। डोकरा परभातीती 5 वाजे लगू दारू पिपीन, दारू पिपीन थैला वेगो। अन एक काटर खिसेम लेन चलाव, डोकरी बेठी चुले कन स्वयंपाक करती करती। चलेगो, डुलतो, डुलतो कडेशीक चलेगो, डोकरीन कच, ए, म सारदरे पिपीन थैला वेरो, दर्शक तू ही लेल। हा, कोनी काई? काई खरो छेनी। ईज कोनी वजी, मारे पतीन विष्णु देव बणावू। मारे पतीन विष्णु देव बणावू रे। मारे पतीन विष्णु देव बणावू रे। लक्ष्मी म बण जावू रे। बाई मा तीर्थेन कोनी जावू रे। घरेन मंदिर बणावू रे। बाई मा तीर्थेन कोनी जावू रे। हो, हो, हो। मारे पतीन विष्णु देव बणावू अन खुद लक्ष्मी बण जावू। तम लक्ष्मी छो। हो, तमारे पेट भगवान जन्मेन आवच। जननी ऐसा पुत्र जने दानी ज्ञानी दाता सूर, नहीं तो वांझ भली मैया क्यों मुफत गमावे नूर। हो, मार भजन काढ काढन विचार कर कर बंदे लटा चले गे ऊपरे, माथे परे। अन भजन काढतो वणा काई गचप थोडी भजन निकळच। गुनगुन करणू लागच, बोलणू लागच, अन ताल सोरेम बसाणू लागच। म पलंगे पर बेठो, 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 बेठो भजन काढरो ही। मार जणी जको फरशी पुसरी, अब साहेब मार घर नेहमी आवासो, मालम छोनून। रोज पूर्ण घर हम पूर्ण स्वच्छ धोयेशिवाय बाकी कुणसीच काम करानी हम। सारी देवपूजा वगैरे घर स्वच्छता वेर बादे भाई। के लागो, तू आतरा आवडा भलो भजन कररोच, के लागो, म सुकान पार वेगी। रोज घरे फरशी पुसू लागच, चार पाच खोली, सारी ई करू लागच के लागो। नाराज वे लागू। मग तूही नाराज मत व। बस वन काई, वन के लागो मग। मारे पतीन मदन बणावू रे। मारे पतीन मदन बणावू रे। मारे पतीन मदन बणावू रे। खुद रुक्मिणा बण जावू रे। बाई मा तीर्थेन कोनी जावू रे। ए घरेन मंदिर बणावू रे। बाई मा तीर्थेन कोनी जावू रे। हो, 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 म अतिशयोक्ती कोनी करो। हमार घरे माई पूर्ण मार वैष्णव घर छ। हमार भांडान सुद्धा वो वस्तु स्पर्श छेनी। हो। कारण केर छ, पछ म वोनही खुश कीदो। पछ मार नाम छ मदन अन मार राणी नाम छ रुक्मिणा। मग मारे पतीन मदन बणावू, खुद रुक्मिणा बण जावू बाई। मग ठीक छ काय? हा, आब जमगो के लागो। हा, आब जमगो। कोनी काई? तो मेरे सज्जनो, असे प्रकारे तमार वर्तणूक चाहे। अरे, आब सारी संस्कृती बुडती चाली, भुलाय लागी। तमने आब काई लारेर काई आता ध्यानच काई तमने? हा, हा। अब पंचमीर गीत भुलागे, होळीर गीत भुलागे, अब धांगड धिंग आवेगोच काही बी। अब तो पेना पंचमीन झोका पर रमती ती, गीत बोलती ती, दवाळीन छोरीउन मेरा मांगती ती, रमती ती। अब से रमती खुटगी, अब डीजे पर नाचे लागी बाई बापड़ी। तमार सामू कोनी नाचती बी हो। डीजे पर। हा? दुसरे पण नाचे, फक्त डीजे पर। काई केचो डीजे पर, बॉक्स बॉक्स दारू पियोच, बँडेर ताले पर पॅन्ट फाटे लगू। हा। ही काई नाचणूच काई? अरे नाचेर समय चलेगो। हो। पूर्वी आपण महिला मंडळ गीत गाव तो आछे भले मनक्या डीले पर रुवाडा खडे वे जाव, काटा उभरे जाव डीले पर, आखी माईती अश्रू धार चाल, असे गीत वेते ते। आणि आबई गीत निकळा, पेनार गीत के जाऊ तमने ना, कसे ते? हा, सांभळ, सांभळ। तो पूर्वीर गीत बोलती ती बाई। राम मारो पती लखन देवरिया। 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 से पूर्वीर गीत। हा, राम मारो पति है लखन देवरिया, एक मन चलेगो हरणा परिया, हा, जन जोगी बसारन लेगो वरे रथे परिया। हो, हरी मारो पति है दाऊजी देवरिया, चुनरी ढाकद मारे माथे परिया, मन बसारन लेजो तारे रथे परिया। अरे रावण सीतान जबरदस्तीती लेगो, पण कृष्ण परमात्मा सोबत रुक्मिणा जबरदस्तीती गी। हो। पण जबरदस्तीती लेजायेर माई अन जबरदस्तीती जायेर माई साहेब फरक छ, धरती आसमानेर बदल छ। रावण जबरदस्तीती लेगो, पण कृष्ण परमात्मा सोबत रुक्मिणा जबरदस्तीती गी। का गी? की मा बातेती होटो जान पापीर गळे माळ कोनी घालेवाळ। भीतेन टक्कर खान जीव देना क्यूं? पण आता आजो प्रभु अन मन लेजो। हो, धासन गी, पण केर लार गी? भगवाने लार गी नी। आपण केरी लार बोंगाळा मार जावाचा। जातेरो देखा नी, फातेरो देखा। कोनी काई? हा, रुक्मिणान लागो, म भगवाने सोबत धासन जारी छू। बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम तो हुआ। केर सोबतेर माई? भगवाने सोबतेर माई। हो। हरिविजय ग्रंथेर माई देखो, भगवान परमात्मा सोबत रुक्मिणा चलेगी, बोम वेगी, शिशुपाळन बाशिंग बांध मेलेच, हातेर माई अक्षता ले मेलेच, हो, ब्राह्मण बुवा केरोच, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, नवरदेव नवरीला लवकरात लवकर घेऊन येणे, लग्न वेळ झालेली आहे। पाटे पर हुबो रोच। आणि अंबारी पर बेसताणी देवीर पूजान चलेगी आणि वोतेती रथेर माई निकळगी। हो, जबरीती जायेर माई, जबरदस्ती ले जायेर माई बदल छ। हो, आपण काही बी मेळ छेई आपणो। कारण केच मेरे सज्जनो, हे असे पूर्वीर गीत वेते, पूर्वीर गीत। आणि आबई गीत छ नी, अब हानूज मंडप लागू लुगायर छ। अब तो फोर व्हीलर गाडी वेगीच बारकी बारकी। हो, ट्रके मन टेम्पो कोई लोक जाय नी अब। सुविधा जर आच विये, तो लोक वाया पर जावच। नी तो अंगाडी एकदाच मिंढी दाखल मनख्यान बाईन एक ट्रके माई कोंबन। हो, उन्हाळो दने वाया वेते ते। ले जातानी वत वतार दिने, मंडपेर बाजूती सारी उतर जा छेट। केनी उलटी आरीच, उ भारी बेकार काम छ। केनी तरस लागरीच, केनी चक्कर आरीच, केनी भूक लागरीच, मेळ छेनी। हेट उतरतानी कोई पाणी दे कुकरी, कोई उलटी ला कुकरी। अन वराड आवगो केते बरोबर माईके कन दी चार एक भिड जावची उडती तांडे माईरी। अन वनून वर आयस्ताणीच, आओ बाई, बेसो बाई, चहा लो बाई, पाणी लो बाई। हा, वसो काही छेनी। येनूर काय धुरान धुरा छेनी, घरेन घर छेनी, कराई लढाई बोलाई छेनी। पण वो कनेशिक आवगे की आता माईके कन भिडी भाडी रच अन गीत बोलच। तम बुडी बुडी डोकरी कसेन आई छो ए, तम बुडी बुडी डोकरी कसेन आई छो। तम बुडे बुडे डोकरा देखेन आई छो ए, तम बुडे बुडे डोकरा देखेन आई छो। म्हणजे वनूर तांडेम डोकरा छेच नी, तमारे तांडेम। हा? हे काय गीत छ काय बोले रे साहेब? तम बुडी बुडी डोकरी कसेन आई छो? तम बुडे बुडे डोकरा देखेन आई छो। वा रे गीत। हा। वरच पामणी बिचारी, म्हणून काही बोले जायनी। बोलीची तो लढाई बस। हा? बस वही खालच, पिलच, वाया लगा दिने की वराड भडकच अंगाडी। बु ट्रके बेस गे की। बस वरून आते आते आरती वतारी जको ध्यानेम रच। वाया लागो रे, बोले जायनी नी, बोलीची तो लढाई वच। बस वो मंडपेर कोपरा भूबर जावचो वत। अन वते येनून कच, हमारे तांडेम आओ कोनी काई, हमारे तांडेम आओ कोनी काई। आंग काई छ? आंगेर कडी। मन आहे नी बापू। हो। हा, अन वो जी केटो केटो खोडी दन कावच। हा, कमी जी। हा? हे काय गीत छ काय? हा? आचो तरी बोलीची आहे नी गीत। हा? कारण कूचू, अरे बंजारा समाजेर संस्कृती धीरे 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 सारी समाप्त खतम वेती जारी छ। हो। भगवान परमात्मारो चिंतन करो। चित्तचोर भगवान परमात्मा, बस भजन पूजन करते जाओ, आछे काम करते जाओ। अरे